हाँ तो स्वागत बा एह वीडियो में MBBI भोजपुरी के सीरीज में। तो में पहला क्वेश्चन बाटे कि मछली कौन विधा के रचना ह, तो ई कहानी ह। केकरा खातिर छठ कौन विधा के रचना ह, तो ई भी कहानी ह। केकरा खातिर छठ कौन विधा के रचना ह, तो केकरा खातिर छठ कहानी ह। ई क्वेश्चन 2 बार दे देले बा। चौथा नंबर क्वेश्चन बा चेखव कौना भाषा के लेखक हई, तो चेखव रूसी भाषा के लेखक रही। अचरा के छाँक के विधा बताई, तो अचरा के छाँक कहानी ह। राहुल संस्कृतायन जी का लिखले बानी, तो राहुल संस्कृतायन जी एकांकी लिखले बानी। 7वां नंबर क्वेश्चन बा जन्म आ छठी के लेखक के ह, तो हरिशंकर वर्मा। मछली के मुख्य पत्र के ह, तो कुंती हई। 9वां नंबर क्वेश्चन बा कि डॉक्टर काशी प्रसाद जायसवाल कौना विषय में विद्वान रही, तो इतिहास में। पारन में साहित्य के पिता केकरा के कहल गइल बा, तो पारन में साहित्य के पिता वाल्मीकि के कहल गइल बाटे। 11 नंबर क्वेश्चन बा फिरंगिया कविता कौन चीज से संबंधित बा, फिरंगिया कविता देशभक्ति से संबंधित बाटे। भिनक राम कौन पंथ के संस्थापना कैले रही, भिनक राम सरभंग पंथ के संस्थापना कैले रही। कबीर दास कौना पंथ के मानत रही, तो कबीर दास निर्गुण पंथ के मानत रही। शरद में कब के वर्णन बा, शरद में कब के वर्णन बा, तो जाड़ा के वर्णन बा। फिरंगिया कविता में कवि बानी, फिरंगिया कविता के कवि बानी मनोरंजन प्रसाद सिन्हा। साहेब मोर बसेले के कवि बाने, साहेब मोर बसेले के कवि कबीर दास बानी। अछूत के शिकायत में आइल बाटे दलित विमर्श, दलित विमर्श अछूत के शिकायत में आइल बाटे। प्रेम के कलश के कवि बानी, प्रेम के कलश के कवि बानी सूर्यदेव पाठक पराग। उत्थान कौना विधा के रचना ह, उत्थान कौना विधा के रचना ह, तो उत्थान जौन हरुए तौन एगो कविता ह। भोर हो गईल में समय कौना समय के वर्णन बा, भोर हो गईल में कौना समय के वर्णन बा, भिन्न सहार समय के वर्णन बाटे। 21 नंबर क्वेश्चन बा संज्ञा के भेद कतना होखेला, तो संज्ञा के भेद 5 गो होला। सीता कौन संज्ञा ह, तो सीता एगो व्यक्तिवाचक संज्ञा ह। पहाड़ कौन संज्ञा ह, तो जातिवाचक संज्ञा ह। चांदी कौन संज्ञा ह, तो चांदी एगो द्रववाचक संज्ञा ह। मेला कौन संज्ञा ह, तो मेला समूहवाचक संज्ञा ह। मीठा कौन संज्ञा ह, मीठा कौन संज्ञा ह, तो भाववाचक संज्ञा ह। तेल कौन संज्ञा ह, तो तेल जौन हटे द्रववाचक संज्ञा हटे। आगे बाटे 28 नंबर क्वेश्चन की उपहार में उप का ह, तो उपहार में उप उपसर्ग ह। प्रत्यय ह, करवाहट में कौन प्रत्यय ह, तो आहट में प्रत्यय ह। प्रतिहार में प्रत्यय का बा, प्रतिहार में जौन बाटे हार प्रत्यय बा। सर्वनाम के भेद होखेला, सर्वनाम के कगो भेद होला, तो सर्वनाम के 7 गो भेद होला। विशेषण के कगो भेद होला, तो विशेषण के 4 गो भेद होला। क्रिया के कगो भेद होला, तो क्रिया के 2 गो भेद होला। गजानन में कौन समास बा, गजानन में बहुव्रीहि समास बाटे। 35 नंबर क्वेश्चन बाटे दाल भात कौन समास ह, दाल भात कौन समास ह, तो 35 नंबर क्वेश्चन के राइट आंसर हो जाई द्वंद्व समास। चौराहा कौन समास ह, चौराहा द्विगु समास ह। अनजान कौन समास ह, अनजान कौन समास ह, तो अनजान नए समास ह। करिया का ह, तो करिया विशेषण ह। खेलना का ह, तो खेलना क्रिया ह। कान काटल का ह, तो कान काटल एगो मुहावरा हटे। आगे बढ़ी जा 41 नंबर क्वेश्चन बाके हवा कौन लिंग ह, तो हवा स्त्रीलिंग हटे। आगे क्वेश्चन बाके 42 पहिया कौन लिंग ह, पहिया कौन लिंग ह, तो पुल्लिंग ह। गणेश के पर्यायवाची शब्द का हुई, तो गणेश के लंबोदर पर्यायवाची शब्द हुई। विष्णु के समानार्थी शब्द का ह, तो विष्णु के समानार्थी शब्द हरि ह। आगे बाटे कि 45 नंबर क्वेश्चन बाके कार के उल्टा शब्द का हुई, तो गोर। आपन के विपरीतार्थक का हुई, तो पराया। पगड़ी उतारल के मुहावरा के अर्थ हो गई बेइज्जत कईल। आगे के क्वेश्चन बाटे कि गोरकी मेहरारू में कौन विशेषण बा, गोरकी मेहरारू में जौन विशेषण बा तौन गोरकी बा, काहे से कि उ गोर बिया उहे ओकर विशेषता बाटे। आगे बाटे 2 गो लास्ट क्वेश्चन की जलखै शब्द के अर्थ होखेला, तो जलखै शब्द के अर्थ पन पिया होखेला। मातृभाषा शब्द के अर्थ होखेला, तो मातृभाषा जौन होखेला बोलचाल के भाषा के मातृभाषा कहल जाला। तो कैसन लागल ये वीडियो जरूर बताइम। भोजपुरी पढ़े खातिर ए चैनल के सब्सक्राइब कर ली। धन्यवाद।